सुने में आया है तो जैविक खाद कर उपयोग कराला खेती बाड़ी मन में और बनावाला भी। हाँ, हमिन करिएला और बहुत अच्छा वो काम करौला खेती बाड़ी ले। जैसे हमिन अजोला कहती ना, सेखे हमिन बनाईला, उखे डालीला, जैसे उरिया कर बदली में अजोला का है ना, सेहे काम करौला, सेले हमिन उखे डाली। दीदी अजोला जे बताला तो अजोला का चीज है? अजोला पानी में रहे वाला एक पौधा लगे। अजोला बनाए के ले जैसे हमिन तो 6 बाई लंबाई लगिला और 3 फीट चौड़ाई, उके हमिन 1 फीट गढ़ा कोड़ीला, उकर बाद में हमिन प्लास्टिक से ढक देवीला गढ़ा के, उकर बाद में पानी भरीला, हुआ पानी भर के उकर बाद में थोड़े सा गोबर देवीला और दिया माटी देवीला, उकर बाद में हमिन अजोला के हुआ छोड़ देवीला एक अंजरा। दीदी कितना फीट लंबा रखे खा? 6 फीट लंबाई रखे खाओ और 3 फीट चौड़ाई रखे खाओ। एक फीट के गहराई कोड़ लिए प्लास्टिक ढक देवीला हिया। यहाँ ऐसा घोल करे खो गोबर के। दीदी इकर में गोबर के काले मिलावाला? गोबर इकर में मिलाईला, जैसे अजोला डालिए ला तो के ताकत मिलौला, दिया माटी के दे गोबर घोड़ाई गेलो लवा दीदी, लेकिन इके काले डाला ना इकरो से पोषक मिलौला, से दिया माटी डाल के होला थोड़े सुन। अब यहाँ सब चीज डाल के गोबर भी पानी भी और दिया माटी भी डाल के हो गेलो, से ले अब इकर में अजोला हम डाला थियो। कते डाला दादी? यहाँ एक अंजरा कर के डाल देबै एते सुन, इकर में छोड़ देबै, इकरे से हो जाला। हाँ, इकरे ये पूरा फैल जातो, 15-20 दिन में ये पूरा फैल जातो। इकर में जैसे खेत में हम डाल देवीला तो जैसे पानी तुरंत अटाई जाऊला, लेकिन ये पानी अटाई नहीं देवला, जैसे घास नहीं होवला, यहाँ निकाय कर जरूरत नहीं होवला ज्यादा, जैसे इके डालबे तो ज्यादा घास होवे नहीं देवला तो कम पैसा खर्च होवला। बहुत फायदा कर चीज है गो दीदी तब तो, और खेत के भी नामी रखतो। बहुत अच्छा, अपन घर में बनाए के आरी के उपजाल से तो बढ़िया कर से बहुत कुछ फायदा मिलौला, जैसे गाय हो गेलो, भैंस हो गेलो, बकरी हो गेलो, मुर्गी हो गेलो, उके दूध बढ़ाए ले गाय के खियाए सकियौला, मुर्गियों के खियाए सकियला। देखले 15 दिन कर बाद में ये इतना फैल गेलो, थोड़े सुना हिया डाल रही और बहुत अच्छा फैल गेलक दीदी, बहुत फायदा वाला चीज है। देखला भाई बहन मान बलम दीना दीदी कितना बढ़िया अजोला कर खेती करके जे यूरिया डालत रहे खेत में आदमी मन से के कम कर दिला उकर लागत के, और अपन खेत में लगाते हैं अजोला और उकर से अच्छा पैदावार कर लेते हैं। इके हम इनके उपयोग करके और यूरिया कर खर्चा के कम करे चाहिए। चला हम इन गाँव में भी इके बताब और बढ़िया से करवाब। खेत में काम करने के साथ साथ अब महिलाएं फसल के खाद प्रबंधन में भी स्वयं फैसले ले रही हैं, जिससे उनका आत्मविश्वास और अधिक बढ़ गया है।